श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध षष्ठ अध्याय। मैत्रेय उवाच। हेमन्ते शृण हे विदुर रुद्रचरितरससार। रुद्रगणंक शस्त्राघाते भये भाजिले देवे जेते। शूलपट्टी शकुन्तसर निस्त्रांस गदा मुदगर। हे शस्त्रबाजी सर्व अंगे भये भाजिले दश दिगे। ऋत्विज सभासद गण पलाई गले घेनी प्राण। भये सकले एक मेले मिलिले गगन मंडले। छन्न व्याकुल मन दुखे बेगे मिलिले ब्रह्मलोके। ब्रह्माचरण तले पड़ी देवे कहिले कर जोड़ी। अनर्थ हेब बोली जानी यज्ञे न गले कुश पाणी। से देवे जहा निवेदिले ता ब्रह्मा विष्णु जानी थिले। तेणु से दक्ष यज्ञ काले एबे निगमन न कले। एबे देवंक मुखु शुणी से ब्रह्मा कहे मंजुबाणी। यज्ञ विनाशी कोप भरे रुद्र जे गले निज पुरे। स्वभावे तेज अप्रमित अन्ते जगत करे ग्रस्त। ताहांक तेज बल तथ्य के ताहा वर्णने समर्थ। ताहारे अपराध करी के अबाथिब देह धरी। एबे सकल देवे शुण के जाने ईश्वर प्रमाण। चाल सकल सुर देवा एबे हो कैलास जीवा। रुद्रचरणे नमस्कार स्तोत्रे संतोष देवहर। ईश्वर चरण कमले शरण पस एक मेले। से जे सकल भूतपति सर्वसंपद से दियंती। ताहांक नाम आशुतोष अवश्य होइबे संतोष। मोहर बोल एबे कर अन्यथा नाहीटी निस्तार। जे अंत काले अंडकोश निमिष मात्रे करे ग्रास। तार चरण न सेविले केबा संसारे थिब भले। दक्षर अपराध जोगे विशेषे पत्नीर विजोगे। स्वभावे तम गुण जोगे केबा मिलिब तार आगे। जार महिमा विचारणे मो आदि सर्वदेव गणे। ए यज्ञ आदि जेते मुनि संगते वेद तत्व घेनी। ए जानी पारिब प्रमाण से आत्मतंत्र भगवान। एबे सकले चाल जीवा से रुद्र चरणे नमिबा। स्तुति करिबा नाना मते जेमन्ते दया बहे चित्ते। एमंत कही पद्मजोनि संगे सकल देव घेनी। अग्रे चलिले ब्रह्मा पुण यक्ष किन्नर ऋषिगण। सिद्धचारण पितृतुले सर्वे चलिले ब्रह्मा बोले। ईश्वर दर्शन आसे मिलिले कैलास देशे। जे बने बसे सदाशिव तार महिमा के वर्णिब। जन्म औषधि तप मंत्रे जोगे संसिद्ध जोगी जुथे। यक्ष किन्नर विद्याधरी गंधर्व मुनि अपसरी। सर्वे वसन्ति सिद्ध मने अशेष जोगी जोग ध्याने। अशेष मणि रत्न रेखे शृंग विराजे गिरि शिखे। देहे विराजे नाना धातु अति आनंद रूप हेतु। विराजे नाना गुणमलता केता वर्णने सामरथा। आनंदे मनोहर स्थाने क्रीडन्ति नाना पशुगणे।
ଅନେକ କନ୍ଦର ଗମ୍ଭୀରା ବହନ୍ତି ପ୍ରସ୍ରବଣ ଧାରା। ରମଣ ତୁଲେ ନାରୀ ଗଣେ ରମନ୍ତି ସିଦ୍ଧ ସ୍ତ୍ରୀ ମାନେ। ମୟୂର କେକା ନାଦ ବାଣୀ ଜୀବନେ ମନୋହର ଶୁଣି। କୋମଳ କଣ୍ଠେ ପକ୍ଷୀ ଗଣେ ନାଦ କରନ୍ତି ଘୋର ବନେ। ବସନ୍ତି କଳ୍ପଦ୍ରୁମ ପନ୍ତି କିଏ ବା ପକ୍ଷୀଙ୍କି ଡାକନ୍ତି। ମତ୍ତ ମାତଙ୍ଗ ଛଳ ଚଳେ ଗର୍ଜଇ କ୍ଷୁଦ୍ର ନଦୀ ଜଳେ। ମନ୍ଦାର ପାରିଜାତ ଦ୍ରୁମ ସରଳ କୋବିଦାର ବନ। ତମାଳ ଶାଳ ତାଳ ବନ ଆବର ଅସନ ଅର୍ଜୁନ। ଚ୍ୟୁତ କଦମ୍ବ ନାଗେଶ୍ୱର ପୁନ୍ନାଗ ଚମ୍ପାକର ବୀର। ପାଟଳୀ ଅଶୋକ ଅନେକ ବକୁଳ କୁନ୍ଦ କୁରୁବକ। ସୁନାରୀ ଶତପତ୍ର ଜାତି ମଲ୍ଲିକା ମାଧବୀ ଯେ ଯୁଥି। ପନସ ଉଦୁମ୍ବର ପ୍ଲକ୍ଷ ବଟ ଅଶ୍ୱସ୍ଥ ହିଙ୍ଗୁ ବୃକ୍ଷ। ଖର୍ଜୁର ଜମ୍ବୁ ଯେ କ୍ରମୁକ ଆମ୍ର ପିଆଳ ଆମ୍ରାତକ। ଭୃଜ ଔଷଧି ଯେ ମଧୁକ ଇଙ୍ଗୁଦ ବେଣୁ ଯେ କୀଚକ। ବୃକ୍ଷେ ଅଛନ୍ତି ନାନା ବର୍ଣ୍ଣେ ଶୋଭନ କୈଳାସ ବନେ। ହରି ହରି ବୋଲ। କୁମୁଦ ଉତ୍ପଳ କହ୍ନାର ଶତପତ୍ରରେ ଶୋହେ ନୀର। ଆନନ୍ଦ ମନେ ପକ୍ଷୀ କୂଳ ଗଭୀର ନାଦେ କୁତୁହଳ। ମୃଗ ବାନର କୋଳ ଯୁଥ ସିଂହ ଶାର୍ଦୁଳ ଗଜ ଯୁଥ। ଭୟ ବ୍ୟାଘ୍ର ଯେ ରକ୍ଷ ଦଳ ରୁରୁ ମହିଷ ଶଶା କୂଳ। ଅରଣ୍ୟେ ମୃଗ ନାଭି ଆଦି କେ କହୁ ସେବନ ପ୍ରସିଦ୍ଧି। ସୁନ୍ଦର ସୋହେ ରମ୍ଭାବନ ଦେଖନ୍ତେ ମୋହେ ପ୍ରାଣୀ ମନ। ବହଇ ତହିଁ ନଦୀ ନନ୍ଦା ସତୀ ସ୍ନାନରେ ପୁଣ୍ୟଗନ୍ଧା। ଏମନ୍ତ ବିଶ୍ୱନାଥ ବନେ ଦେଖି ସାନନ୍ଦ ଦେବଗଣେ। ମନେ ବିସ୍ମୟ ପାଇ ବେଗେ ଦେବେ ଚାହାନ୍ତି ଦଶ ଦିଗେ। ତାର ଉପର ପୁରେ ଯାଇ ଅଳକା ପୁରୀ କୁଅ ନାଇଁ। ସୁଗନ୍ଧ ନାମେ ବନ ଜହିଁ ହେମ ପଙ୍କଜ ବିରାଜଇ। ନନ୍ଦା ଅଳକା ନନ୍ଦା ନଦୀ ବହନ୍ତି ବାମ ଦକ୍ଷ ଭେଦି। ବିଷ୍ଣୁ ଚରଣ ରଜ ଲାଗି ସେ ନଦୀ ଅତି ସୌଭାଗୀ। ସେ ନଦୀ ଜଳେ ସୁର ନାରୀ ରମନ୍ତି ନାନା କ୍ରୀଡ଼ା କରି। କୁଚ କୁଙ୍କୁମ ଜଳେ ମିଶେ ସ୍ୱଭାବେ ସୁମଞ୍ଜୁଳ ଦିଶେ। କରିଣୀ ତୁଲେ ହସ୍ତି ବଳ ନିତ୍ୟେ ପିବନ୍ତି ଯାର ଜଳ। ଯେବେ ପିପାସା ତା ନଥାଇ ତଥାପି ତା ପାନ କରଇ। ଆନନ୍ଦେ ପଦ୍ମବନେ ପଶି କ୍ରୀଡ଼ା ଆନନ୍ଦେ ମନ ତୋଷି। ସେ ନଦୀ କୂଳେ ଉପଗତ ରତ୍ନ ବିମାନ ଯୁଥ ଯୁଥ। ପୁଣ୍ୟଜନଙ୍କ ପରିମଳ ମିଶି ସୁଗନ୍ଧ ଗଙ୍ଗା ଜଳ। ତଳିତ ଜହ୍ନେ ନୀଳ ମେଘେ ଶୋଭା ଦିଶନ୍ତି ଦଶ ଦିଗେ। ଏମନ୍ତ କୁବେର ନଗରୀ ସୁଗନ୍ଧବନ ଆଦି କରି। ଜହିଁରେ କଳ୍ପ ବୃକ୍ଷ ପ୍ରାୟ ଫଳ ପଲ୍ଲବ ପୁଷ୍ପ ଶୋହେ। କୋମଳ କଣ୍ଠ ନାଦ ପକ୍ଷୀ ଭୃଙ୍ଗ ଶବଦ ଜହିଁ ଲକ୍ଷୀ। ଜଳରେ କଳ ହଂସ ଗଣେ କ୍ରୀଡ଼ା କରନ୍ତି ପଦ୍ମବନେ। ହରିଚନ୍ଦନ ବାୟୁ ସଙ୍ଗେ ମତ ମାତଙ୍ଗ ଗଣ ରଙ୍ଗେ। ବୈଡୂର୍ଯ୍ୟ ବ୍ୟାପୀ କୂପସ୍ଥାନେ ନିବିଡ଼ ପ୍ରବନ୍ଧ ସୋପାନେ। ସ୍ୱଭାବେ ଉତ୍ପଳ ମାଳିନୀ ବିରାଜେ ଗନ୍ଧ ଗୁଣ ଘେନି। ସେ ବନେ ଦେଖେ ବଟ ବୃକ୍ଷ ଜହିଁ କିନ୍ନର ଗଣ ରକ୍ଷ। ସତେ ଯୋଜନ ଉଚ୍ଚ ଶୋହେ ସୁନ୍ଦର ରୂପେ ଜନ ମୋହେ। ସେ ବୃକ୍ଷ ଛାୟା ଦେହେ ଲାଗି ପ୍ରାଣୀ ହୁଅନ୍ତି ସୌଭାଗୀ। ଏମନ୍ତେ ସର୍ବଦେବ ଗଣେ ମିଳିଲେ ମହାରୁଦ୍ର ସ୍ଥାନେ। ଦେଖିଲେ ବଟ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ନିବିଡ଼ ଆସନ ନିଶ୍ଚଳେ। କୋପର ହିତ ଯମ ପ୍ରାୟ ବିଭୂତି ବିଲେପନ କାୟ। ସନକ ଆଦି ସପ୍ତମୁନି ସଙ୍ଗେ ଅନେକ ଶିଷ୍ୟ ଘେନି। ଯକ୍ଷ ସୁହୃଦ ଯା ମହିମା ସର୍ବମଙ୍ଗଳ ଏକ ସୀମା। ବିଦ୍ୟା ତପସ୍ୟା ଯୋଗ ଆଦି
सकळे खटन्ति सविधि विश्व सुहृद जा महिमा सर्वमंगल एक सीमा तपस्या अभ्यासित अंग जार शरीर सिद्धलिंग जटा अजिन भस्मदंड शिरे रंजित इंदुखंड संध्या समय मेघ प्रभा तेमंत तांक अंग शोभा कुश आसन मध्ये बसी परम ब्रह्म परकाशी नारद मुख चाहि धीरे वचन कहन्ति मधुरे दक्षिण जानुर उपरे बाम चरण स्थापी धीरे बाम जानुरे बाम कर दक्ष कर रे अक्षमाल चाहन्ति बेनी बाहु मूले अरुण वर्ण बेनी डोळे स्वभावे तर्क मुद्राधारी जे रूपे संसार विहारी निश्चल समाधि धारणे देखिले सर्वदेव गणे सकल ऋषि संग मेले इंद्रादि रस दिग पाळे ब्रह्मा सहिते सर्वजन चाहिले रुद्रंक वचन जय शब्द करी तुंडे रुद्रचरणे नमी मुंडे जेहर मनुकर मनु भक्तजनक कामधेनु जानिले से नील लोहित ब्रह्मा जे चरणे पतित से सुर असुर नायक चरणे नत सर्वलोक ता देखि व्यग्र होई हर नमिले ब्रह्मार पयर जे रूपे कश्यप चरण वंदन कले सेवा मन नारद आदि सिद्धगण वंदिले ब्रह्मार चरण स्वभावे मंद मंद हसी अमृत वाक्ये मन तोषी ब्रह्मा कहन्ति कर जोड़ी चरणे पुनः पुनः पड़ी ब्रह्मा उवाच तू नाथ जगत ईश्वर संसार तोर खेल घर तू ए जगत बीज जोनी सृष्टि संहारु माया घेनी तू नाथ जगत ईश्वर निर्लेप ब्रह्म निराकार तू शिव शक्ति रूप धरू संसारे खेल घर करू सृष्टि पाड़ीण करु अंत ए विश्व पूर्ण भवत क्रीड़ा विहारे माया करी तू क्रीडु माया रूप धरी काहू जानिबे दक्ष तोते जेणु भ्रमई ए जगते धर्मार्थ काम जहू झरे जे यज्ञ धेनु रूप धरे तू ताहा सर्जिचु जगते संसार भ्रमण निमन्ते से माया संसार बंधने जंत्रित होई महाजने कल्पन्ति नाना कर्म विधि तू से सकल फल सिद्धि मंगल क्रिया कर्म फल तुसे अनादि आदि मूल सकल जन परित्राणे भ्रमण करु अनुक्षणे अमंगल कुतम हेउ धर्म तू सदा काले बहु स्वर्गादि फलदाता तुही तो बिनु अन्य केही नाही तू नाथ सर्वफल देऊ तोर महिमा के बा कहू जेबा अशुभ कर्म करे नरके पड़े सेहु घोरे असाधु जने तुम भरोसा साधुरे नुहई प्रकाश जे साधु जने कर्म करी भाव प्रभावे मोद भरी से फल तोते समर्पन्ति माया पटलु तरी जानती जे लोभ बसे ताहा चिंती
ପଶୁଙ୍କ ପ୍ରାୟ ସେ ଭୁଞ୍ଜନ୍ତି ସେ କାହିଁ ସମ୍ପାଦିବେ ତୋତେ ଏଣୁ ଭ୍ରମନ୍ତି ଏ ଜଗତେ ଯେ ଭେଦଦର୍ଶୀ ଦୁଷ୍ଟାଶୟ କେବଳ କର୍ମରତ ପ୍ରାୟ ପରର ଉଦରେ ସର୍ବଥା ଯାହାର ହୃଦୟରେ ବ୍ୟଥା ସର୍ବଦା ବୋଲି ଦୁଷ୍ଟ କଥା ଦିଅଇ ପରମର୍ମ ବ୍ୟଥା ଯେ ପଦ୍ମନାଭର ମାୟାରେ ମୋହିତ ଭେଦଜ୍ଞାନୀ କରେ ତାହାଙ୍କ ପ୍ରତି ସାଧୁଜନ କରନ୍ତି ଦୟା ପ୍ରକାଶନ ଯେ ବା ସ୍ୱଧର୍ମ ଅନୁଗତ ତାହାରେ ଦୟା ତ ଉଚିତ ତୁହିତ ଯଜ୍ଞ ଫଳଦାତା ସକଳ ଯଜ୍ଞ ଭାଗ ଭୋକ୍ତା କୁଶ୍ଚିତ ଯଜ୍ଞକାରୀ ମାନ ନ କଲେ ଯଜ୍ଞ ଭାଗ ଦାନ ତେଣୁ ଦକ୍ଷର ଯଜ୍ଞ ହତ ହୋଇଣ ଅଛି ଅସମାପ୍ତ ତୋତେ ନ ଜାଣି ପ୍ରଜାପତି ଦୁର୍ଗତି ଲଭିଲା ଦୁର୍ମତି ଆମ୍ଭବକତି ହୃଦେ ଧର ଏହାକୁ ଅନୁଗ୍ରହ କର ଏ ପୁଣି ଯଜ୍ଞ ଶାଳେ ମଲା ସଂସାରେ ଯଶ ତୋ ରହିଲା ଏବେ ମୋହର ବୋଲ କର ଏ ଯଜ୍ଞେ ତୋ ଭାଗ ନ ଦେଲେ ଏଣୁ ଏ ଜୀବ ଥାଉଁ ମଲେ ଏହାକୁ ଏ ଦଣ୍ଡ ଉଚିତ ଯେଣୁ ନିନ୍ଦିଲେ ବିଶ୍ୱନାଥ ଏବେ ତୁ ଏହାକୁ ଜିଆଓ ଭଗକୁ ଚକ୍ଷୁଦାନ ଦିଅ ଭୃଗୁର ଦାଢ଼ି ଏବେ ରୋପ ପୁଷାର ଦନ୍ତ ପାଟି ସ୍ଥାପ ତୋ ସୈନ୍ୟ ଶସ୍ତ୍ର ବରଷଣେ ଭୟେ ଭାଜିଲେ ଦେବଗଣେ ତୋ ତ୍ରାସେ ଛିନ୍ନ ଭିନ୍ନ ହୋଇ ଭୁବନେ ନ ପାରିଲେ ରହି ଋତିଜ ଗଣ ସେହି ମତ ତାହାଙ୍କୁ ରଖ ବିଶ୍ୱନାଥ ଯଜ୍ଞେ ତୋ ରୁଦ୍ର ଭାଗ ଶେଷେ ସାଧିବା ମନ୍ତ୍ର ଉପଦେଶେ हे रुद्र निज भाग पाई यज्ञ संपूर्ण कर तुही हेमंत कही पद्म जोनी न मिले देव गण घेनी से रुद्र चरण पंकजे ब्राह्मण जगन्नाथ भजे भावे से रुद्र चरण पंकजे भावे ब्राह्मण जगन्नाथ भजे हरि हरि बोल। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे रुद्र सांत्वनं नाम षष्ठोऽध्यायः।